जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी सुबह सुबह के टाइम है, तलका दिखत है मुँह कान मन ह, और मैं इती बर ना संगवारी हो काम करत हूँ, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, इती बर भुंजा भोंरा है। देखो संगवारी हो, सुबह सुबह के हरे ना टाइम, तो घाम हो जी ना जल्दी जल्दी, सुबह सुबह ले भिड़ गए हमन राहर भुंजे बर। ए दे भुंजा है इतना सारा हा, और इतना सारा एक चरिया इती बर भुंजा हवे। और मौसम भी देखो इतना खराब हो संगवारी, अभी पानी छनकत रहिस हवे। लाने कनी गइहा ला। ए दे इतना कन बचे में कि अब एक ठन बोरी म अउ हवे। राहर ला लाए कनी कहू एक ठन बोरी तेल ला। अउ हे एक ठन मुहड़ा बंद हो संगवारी हो, एला लाई ओतना भुंजू ना तहाने हो गे कंप्लीट। भुंजा दी। ला आए। काय बो? एकदम ना गुंगवा के मारे आँखी कान खुस्सी लग गे मोला। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, देखो मन ऐसे भुंजथन, ऐसे राखल ऐसे डारथन, फिर ये हरा है। ओए, चालू करे बर चिल्लात हो माँ। ये देखो, ऐसे विंडो में कैसे डाल दो। अब ना कम हो गए तो धराते हैं संगवारी हो। हमन ह ना अभी ना ए नीचे हरे संगवारी हो, ऊपर में बनाथन खाना, तो आप मन ल पता है। तो अभी हमन ह ना नीचे में भुंजत हन राहेर ला। अभी बड़े राहेर ला लावत हे। अतना कन अउ भुंजना है। अउ हे। अउ हे? हाँ, नहीं है, उल्लू घुमा दादा। इसमें नहीं हो। घुघुआ बनात हे। चला तो वीडियो बनाबो तुहर मन के ब्लॉग बर। एमन गोबर थोपे ला हे संगवारी हो इसी के। ए दे। तो ये देख, कैसे करे, पानी गिरत में मजा ही। चल, चल, बढ़िया कर तब तो आई। घाम उगती त पसीना के त भाभी है। क्या? पानी बरसात में घाम के बचत। जुड़े जुड़े भुंजा तो बने लगत हे आगी तीर में। हाँ, नहीं तो पसीना में नहा डरते हूँ अभी। सही हरे नहीं? ते कल झड़ी करे चल रहा है रे भून भैया। आई वहाँ दऊ है वो। दादा। सही संगवारी आज मस्त ना जुड़ करे ना त ठीक लगत नहीं, त एकदम ना पसीना में ना नाश हो जाते, एकदम गरम थे। निकाल दे बीजा, उसमें कि वो बीजा नहीं रखे अलग से हो? नहीं भरे नहीं भाई काऊ। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। ये ना कंप्लीट अतना देखो, इतना सारा भुंजो है दे। और ये बची है, ये बची है वे, थोड़ा सा बस बीजा निकाली तहन हो गए। धान पूरा ना भुंजा जी दोपहर के होत ले। ये बहुत टाइम हो, मस्त आज ना मौसम एक नंबर करे, मतलब मोर राहर भुंजे कर भाई। बंद करना, बंद। दो। ए बरो डीजल भरत हे, एती बरो। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अभी ना खाना खाए बर उठे रहे हूँ, तब तक ना लल्ली भूंजत रहिस हवे। ये देखो राहेर ला, एती बर ए दे, और खाना खा ले लल्ली है। लल्ली भूंजत हे, एती बर ट्रैक्टर धर के जात हूँ। और एकदम घाम हो गए संगवारी हो, बिकट के अभी बादर ढाक रिस, एक कनिक में घाम हो गए। ये दे अतना बस बची हवे, अउ आई, हाँ, ओदे बचे कनिक, अउ ये दे अतना। तहाने भुजा जी अतना कंप्लीट। अब मैं भुंजो, मैं खाना खाए बर ना बैठे रहो, त लल्ली भुंजत रहिस हवे। एती बर माँ का काम करत हे, दिखात हूँ अपन ला। ये देखो, हमार घर के लाख में एकदम जब तक चना है ना, तेल माँ बीनत हवे संगवारी। ना हो, ले बोल ना। खदर मदर। एमे डाल दे, नी में तो। वो का चना लाख है, लाख है। आहा, पूरा सब मिक्स हो गए संगवारी, लाख वाले मन में सब एक दो दो कर चना रिस नहीं। नहीं वो, ओनारे रिस, वही छिद रिस चना ऊपर लाख। ओ दे, चना ऊपर लाख ला छिद रिस किथे, मोर पता नहीं भी। तो ले ना, इहला सुधारत माँ परछी में, अउ ऊपर ना चना बाहर भुंजथे। तब मैं भूंजू, मैं खाना खाए बर कितना उठे रहूँ, तब तक लल्ली भूंजत रहिस। तो चलो, अब मैं काम करूँ, तो अपने ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली ना मैं राहेर भुनत हूँ ना, वो भुंजा गे। ये दे देख सकत हो, ये दे। अउ ये दे ना एक कन हे थोड़ा से तेन बड़े राहेर हरे संगवारी, एक कन बीजहा बर रखे वही दे। ये बड़े राहेर हरे, थोड़ा से मेड़ में लगाए रहे एक कन तेन हरे, वो लगाए बर एक कन अउ रखे हवे। अउ ओतना सारा भुंजे हमर राहेर, दू बोझी लगभग मुहरा बंद हो। तो ना एकदम हालत खराब हो गे संगवारी, ज़्यादा घाम तो नहीं लगिस हे मौसम के सेती, पर ना आगी मेर बैठे रहिबे ना संगवारी तो अच्छा नहीं लगे। अउ नहीं, ओकर गुंगवा ना एकदम आँखी आँखी में आथे, तो एकदम बेकार लग गे रहिस हवे। तो एकदम भुंजा गे लास्ट मस्त से। अब ना एला काम ला बाद में करूँ, मौसम ना साफ होही ना तो धोबो संगवारी, भी मौसम खराब है ना तो धो के अगर सुखोबो भी ना तो सुखाए नहीं। एक अभी सुबह सुबह ना एकदम टप टप पानी चुही चालू हो गे रहिस हे, एक कनी के बाद में फिर बंद हो गे, ठिकाना नहीं है पानी कब बरस दिस हे। तो अभी हो गे, जब मैं पंखा में बैठे कर तब अच्छा लगी। चलो संगवारी, मेरे ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, इति बर देखो, ये दे आप मामन खात कलिंदर, इति बर लल्ली भी हा, और ये देखो पौले हूँ मैं हा, आधा चानी पूरा खवा गे, एक ठो बस खाहूँ मैं हा, ये दे, और आधा चानी बचे, वो आही ना त खाही। इति बर मामन खात हे, अभी इति बर मैं हा, ये ना कल के लाए वाले हरे संगवारी हो, तो खाए दे, तो बहुत सारा खाए के रहिस ना अंगूर वगैरह, तो खाए दे, अभी खात हूँ। एकदम पानी पानी। अरे ना मिलही अब मरे। चलो, शाम के लिए काम करूँ। आगे पूरा करो ना। मामा। काला खाता हाँ। लाल बर रखे है ना? हाँ। बोर वाले में? हाँ। अच्छा, पूरा हवे। भेजबो काय करे तो दम बेल के नहाए खोरे नहीं है। कौन है? उसमें क्या पूरा है किसे? नहीं, पूछना पड़ेगा, बारी पड़े। बाबा बारी पड़े तो ना, कुछ नहीं पूछे सुना। बाबा, मैं काम कर संगवारी बैठे रहा ब्लॉग में। संगवारी हो, अभी हो गे हे शाम के टाइम और इति बर मैं जला हूँ आगी। देखो खाना बनात हूँ, भात ये देखो, और इति बर करेला सब्जी छोइल दे हाबो, कनकर रिहिस ता। अब इति बर संगवारी हो, माँ हा ना, हवा में आमा गिरे हे तेल ला छोइलात हेवे। और इति बर मैं खाना बनाए बर बैठे हूँ। देखो, फिर अभी रोटी वगैरह बनाहूँ, एला भुंजिया बनाहूँ करेला सब्जी के। और इति बर आत काकी हा, कैसे काकी, जय जोहार कहा? करेला साग हरे, सास मन आही त खाही की के। त काकी आवत हे संगवारी हो, काय दे लात, काय लात हस काकी? काय भाजी किस मा? चौलई। अरे चौलई भाजी लात हस संगवारी हो काकी हा। आना था। भात तो अभी बने नहीं है, पर बने ले बैठबे। नमक और कुछ भाजी नहीं है, कुछ साग सब्जी नहीं निकला दे। देखो, भाजी लावत काकी, चौलई भाजी। ये दे, आई, बोस हो। आई, वो बेखत बोरे हैं, तेन हा तो खुला है। अरे। तो ये उल होथे दी। हाय। खूब ले, ते करीम डाल के इसमें तो रख दे, डाल दे। एक नंबर। का दे खेत के हरे हो? ए, बोर वाले मेर के तुहर? आओ। कतेक हवे तेन में? तनी होवत का पानी परत। देखो, वाह। काकी बैठे ला है, भाजी धर के ला है। तेन में रांधत तो चलो संग में बने रहो ब्लॉग में। हम तो बोरे में चलो, ये जानी। ले, बोलबे का क्यों? हाँ। काका देखी ता, ले बोल, देखते तो नहीं देखे? मने त कहा था वो। भाजी खींच ली। ता। चलो भाजी की है, भाजी काकी है। सुंदर रांधो। ये रांधो भाजी ला।